खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ ए बेरा के बड़े खबर आवत हे कबीरधाम जिला ले, जिहां एक गैंग रेप पीड़िता ह आत्मदाह कर लिए हे। तो बता दन कि कबीरधाम जिला म माटी तेल डार के एक गैंग रेप पीड़िता ह आत्मदाह कर ले हे। आरोपी मन लगातार ओकर ऊपर दबाव बनावत रहिस हे, यही दबाव ला ओह सही नहीं पाइस हे अउ अंततः माटी तेल डार के आत्मदाह कर लिए हे। बड़े खबर आप मन ला बतावत हन कबीरधाम जिला ले, जिहां एक गैंग रेप पीड़िता हा माटी तेल डार के खुदकुशी कर लिए हे, आत्मदाह कर लिए हे। लगातार पीड़िता के ऊपर आरोपी मन दबाव बनावत रहिस हे। ऐसे भी आरोप लगत हे कि पुलिस हा एमा लचर व्यवस्था अपनाए रहिस हे, यही बात ले वो पीड़ित रहिस हे। लगातार शिकायत करे के बावजूद कोनो प्रकार की कार्रवाई पुलिस के द्वारा नहीं करे जात रहिस हे। अंततः ओहा बहुत ज्यादा परेशान हो गिस अउ अपन जीवन लीला समाप्त कर लिहिस। तो कबीरधाम जिला के अंतर्गत ये मामला आप मन ला बतावत हन, जिहां एक गैंग रेप पीड़िता हा आत्मदाह कर लिए हे। लगातार अइसन घटना जो आवत हे, कहीं ना कहीं पुलिस प्रशासन के ऊपर भी प्रश्न चिन्ह लगत हे कि काबर पीड़िता के संग न्याय नहीं होवय, जेला लेके काफी सवाल उठत रहिथे। एक बार फिर से यही सवाल उठे हे कबीरधाम जिला म, जिहां एक गैंग रेप पीड़िता ह लगातार प्रताड़ित होवत रहिस हे, मानसिक रूप ले प्रताड़ित रहिस हे, आरोपी मन के द्वारा लगातार दबाव बनाए जावत रहिस हे अउ अंततः ये दबाव ला ओह सही नहीं पाइस हे अउ आत्मदाह कर लिए हे। कबीरधाम जिला के अंतर्गत ये जो बात है वो निकल के आए है कि गैंग रेप पीड़िता खुदकुशी कर लिए है, खुद के ऊपर माटी तेल डार के आत्मदाह करे है। लगातार पुलिस प्रशासन के ऊपर भी ये प्रश्न चिन्ह खड़ा होत हे कि काबर न्याय मिले म देरी होवत हे, जो पीड़ित हे ओला न्याय नहीं मिल पावत हे, अउ अंत म मानसिक रूप ले प्रताड़ित होके लोगन ये सब कदम उठाए बर मजबूर होवत हे। ये पूरा मामला म परिजन मन के का कुछ कहना हे, ओहू सुन लेथन। घटना मोर माँ के साथ हो रहिस हे, अउ मोर माँ कहत रहिस हवय, "तू मोला मार देही बेटा, तू मोला मार देही, त मैं जी के का करहूँ?" अइसे कहिके बोलत रहिस हे, अउ खाली उही बात बोलत रहिस हे, खाली रतन रतन कहत रहिस हे, अउ इही हम आग लगा के खतम हो गे। अच्छा, एकर बारे में कुछ तोर माँ ह बताइस का, जिंदा रहते हुए कि कोई अउ आरोपी रहिस हे? हाँ, बता रहिस हे, एक झन के तीन चार बार नाम ले रहिस हे, ये पीतम्बर कहिके। अच्छा, पीतम्बर के भी नाम बता रहिस हे। हाँ, नाम बता रहिस, दो तीन अइसे बता रहिस हे। 8-10 दिन बाद म पता चलिस, ढेलाइस हे ओखर काकी सास ह। मैं इहाँ आ हूँ, फिर टीआई के पास गे हूँ, तो मैं वहाँ टीआई बोलथे, "इसको ना 8-15 दिन के बाद में लाना, ले जाओ घर।" तो मैं बोले, "अभी एफआईआर क्यों नहीं लिख रहे हो?" तो बोलथे, "नहीं, 8-15 दिन बाद लाना, 4 महीना बाद लाना, हम लोग लिखेंगे।" फिर बोलते हैं, "क्या एफआईआर, इसको क्या बनाए, आप 15 दिन बाद ला रहे हो?" मैं बोले कि 15 दिन बाद में ऐसे बोल रहे हो सर, अब हम 4 महीना, 6 महीना बाद लाएंगे तो आप एफआईआर कैसे लिखोगे? ऐसे करके मैं टीआई को बोली थी। और बाकी जो आरोपियों का नाम जो आ रहा है, उसका नाम बताने की कोशिश किया आप लोग की? नहीं। जांच करे करके? नहीं, जांच करे हे तो बस रतन के नाम लिए थे वहाँ, तो रतन के नाम लेके हम लोग वहाँ करवाए थे एफआईआर। चलो, तो आप मन सुने हो परिजन मन ला। ज्यादा जानकारी के संग अब हमर संग जुड़त हे हमर सहयोगी तिलेश सेन। तिलेश, कबीरधाम म बहुत ही दुखद घटना निकल के आगू आए हे, का कुछ जानकारी है आप मन के पास, कहाँ के ये पूरा मामला है? जी प्रकाश जी, ये ह सहसपुर लोहारा थाना अंतर्गत ग्राम पेंड्री के मामला हरय। परिजन मन के बताए अनुसार कल इमन ह एसपी के पास अपन शिकायत दे ल गे रहिस हे कि मृतिका जेन हवय, जेन आत्मदाह करके अपन जान दे दिस, वो हर ओकर साथ पिछले 7 अप्रैल को दुष्कर्म के मामला आगू आए रहिस हे, जेकर शिकायत एमन ह सहसपुर लोहारा थाना में लिखवाए ल गे रहिस हे। तो ओमा एक आरोपी रतन कौशिक नाम के एक आरोपी ला जेल भेज दिए गिस हे। बाकी तीन अउ आरोपी के महिला बतात रहिस हे, लेकिन एकर परिजन मन के कहना है कि ओखर नाम ला पुलिस, जेन थाना प्रभारी है, ओखर द्वारा बताए नहीं गे। जी तिलेश, अभी हमन ओखर जो बेटा रहिस हे, ओखर भी जो बाइट है, ओला सुने हन। ओमा ओखर कहना रहिस हे कि अगर एमन ला मार दिए जाही, त वो जो पीड़िता है, जेन अब मृतक जो है, तेन का करही? तो ये जो बात निकल के आवत हे, कहीं ना कहीं पुलिस की कार्यप्रणाली के ऊपर भी प्रश्न चिन्ह खड़ा होवत हे, काहे कि हो सकथे कि बहुत डरे रहिस होही, कार्रवाई करे के मांग करत रहिस हे, लेकिन ओकर बावजूद आरोपी के मन के ऊपर कोनो प्रकार की कार्रवाई नहीं होत रहिस हे, जेकर ले ये सब कदम उठाए के नौबत आन पड़िस। जी प्रकाश जी, वैसे तो परिवार जन, जेन हमर आगू आ रहिस हे, ओखर कहना है कि लगातार जेन ये भाटकुंड के कुछ लोगन हैं, वो मन हा, ओखर जेन परिवार है, जेन युवती है, ओखर ऊपर ये दबाव बनात रहिस हे कि बाकी अउ जेन आरोपी है, ओखर मन के नाम ओमन हा मत बतावे। तो लगातार ओखर ऊपर जेन दबाव रहिस हे, तो महिला बहुत डरे हुए रहिस हे, अउ जेकर मानसिक प्रताड़ना के कारण वह ये कदम उठा डरिस, अउ आगी लगा के अपन ऊपर माटी तेल ला छिड़क के आग लगा के अपन जान दे दिस। जी। अउ अब पुलिस प्रशासन के एमा का कुछ कहना है, जो संबंधित थाना के जो टीआई है, ओखर का कहना है, जो बाकी बचे हुए जो आरोपी है, जेकर नाम आगू आवत रहिस हे, उनकर ऊपर का कुछ कार्रवाई करे जात है? जी प्रकाश जी, जेन ओ समय म, जेन घटना के समय म जेन थाना प्रभारी रहिस हे, ओखर तो ट्रांसफर अभी हो चुके हे। जी। हमर बात सीधा जिला अधीक्षक महोदय से होइस हे, पुलिस अधीक्षक महोदय से। तो उनकर कहना है कि मामला में बहुत देरी हो चुके हे और महिला के भी मृत्यु हो चुके हे, तो ये मामला में अभी ज्यादा कुछ नहीं कहे जा सके और ज्यादा कुछ नहीं करे जा सके। जी प्रकाश जी। जी, मामला में ज्यादा कुछ कहे नहीं जा सके, ये कहना तो आसान है, लेकिन जो पीड़ित पक्ष है, जो परिजन है, ओमन ला न्याय मिलना बहुत जरूरी है। फिलहाल ये पूरा तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। तो कबीरधाम जिला के अंतर्गत ये जो बात आप मन ला हमन बताए हन, सहसपुर लोहारा थाना क्षेत्र के ये मामला रहिस हे, जिहां गैंग रेप पीड़िता ला आत्मदाह करे म मजबूर होना पड़िस हे। कहीं ना कहीं प्रशासन के ऊपर भी ये सवाल उठथे कि न्याय मिले म काबर देरी होथे। छोटे से ब्रेक बर यहाँ मिलत हन, फिर ओखर बाद तुरते लौटबो।